सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आम बजट में टैक्स पेयर के देल गेल हे राहत। 12 लाख सालाना आमदनी पर न लगत टैक्स। सत्ताधारी बजट के कर रहलन हे तारीफ त विपक्षी अपन मुंह नाक सिकोड़ रहलन हे। बजट में सबला बेसी खर्च रक्षा पर करे के प्रावधान रखल गेल हे। प्रगति यात्रा के दौरान मुख्यमंत्री नीतीश कुमार भागलपुर में कहलका कि वहां नया ग्रीनफील्ड एयरपोर्ट बनावल जायत। जदयू प्रदेश अध्यक्ष उमेश सिंह कुशवाहा कहलन कि नया बिहार के विश्वकर्मा हथ नीतीश कुमार। बिहार लेलिन जगदेव प्रसाद के जयंती के अवसर पर जगह जगह आयोजित कैल जायत कार्यक्रम। इंटर परीक्षा में लेट लतीफ पहुंचे वाला परीक्षार्थी के परीक्षा केंद्र में न घुसे देवल गेल। एकरा से भड़क गलन छात्र और अभिभावक के साथे मिलके जगह जगह कैलन प्रदर्शन। आनंद किशोर कैकन सेंटर पर इंटर परीक्षा के कैलन मुआयना। हैदराबाद में माय के शव के साथे दूगो बेटी 9 दिन तक एगो घर में बंद रहलन। सुपौल में एगो युवती के 5 टुकड़ा में काट के दूगो बोरा में भर के फेंक देवल गेल लाश। मुजफ्फरपुर में बाइक सवार के बचावे के फेर में स्कॉर्पियो पलट गए, जगह में 5 आदमी के है मौत के खबर। स्कॉर्पियो सवार सब महाकुंभ नहा के आ रहलन हल। कनाडा, मैक्सिको और चीन पर अमेरिका शुल्क लगा सका है। रूसी मिसाइल हमला में 5 यूक्रेनी के है मौत के खबर। बलूचिस्तान में 23 गो आतंकी के मार गिरावल गए। हमास 3 गो आउ इजरायली बंधक के रिहा कैलक है। अमेरिका के फिलाडेल्फिया में एयर एम्बुलेंस विमान हादसा के शिकार हो गए, जरा चलते विमान में सवार सभी आदमी के मौत के है आशंका। बोध गया में बौद्ध महोत्सव के दूसरा दिन गीत संगीत के रहल धूम। गया के ऐतिहासिक गांधी मैदान में एनडीए के रैली आयोजित कैल गेल, जेकरा में एनडीए में शामिल सभ्य दल के नेता शामिल होलन। दावा कैलन कि ई बेर बिहार में एनडीए 225 सीट से कम न जीतत। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 545 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन अरविंद कुमार कैलका। आज के दिन सम्मेलन के पूर्व सभापति गोपाल लाल सिजुआर के 13वीं पुण्यतिथि भी मनावल गेल। आओ अब कुछ खेल के समाचार। अंडर 19 महिला विश्व कप के फाइनल आज भारत के मुकाबला दक्षिण अफ्रीका के साथे होए। इंग्लैंड के साथे 5वां और अंतिम T20 match आज। ऐसे भारत सीरीज पहले ही जीत चुकल है। टेस्ट मैच में ऑस्ट्रेलिया श्रीलंका के 1 पारी और 242 रन के बड़गर अंतर से हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में न्यूनतम तापमान में 3 डिग्री के बढ़ोतरी हो सका है। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।